भैया, जय राम भैया, जय राम। वाह रे भैंसासुर, कहाँ कहाँ लागे हस, जान न पहचान। हाँ। नंद कुमार साहू। जय राम भैया। जय राम। भैया। हाँ? का खात हस? भारी देह बनात हस यार। अरे यार। दाढ़ी कटिंग बदल गे, बात का हे? मोला के छन्नूलाल। हाँ। अरे मोर नौकरी लगे भैया। का के जी? होमिसाइड इंस्पेक्टर के यार। वाह रे गधा इंस्पेक्टर। सही बात हे छन्नूलाल। जब छोटे छोटे रहे ना, हाँ। मैं तोर से पढ़ाई में कमजोर हूँ भाई। तभे बोले। मोर कमजोरी ला देख के मोर माँ बाप ह शहर भेज दिस। अच्छा। तो अच्छा पढ़ाई लिखाई करेंव, हाँ। मोला सीआईडी इंस्पेक्टर के नौकरी मिल गे यार। ये तो अपन किस्मत के बात हे भाई। ओ तो अपन किस्मत के बात हे भैया। लेकिन एक बात बता छन्नूलाल। कैसे? ते का करथस भाई? मैं दे मालिक घर ना दरोगा काम करथों। वाह भैया। अरे एक बीता पेट में सब करथे मेरे भाई। अरे यही एक बीता पेट ह त मार डारिस। सही बात हे भैया। भैया। हाँ। अब जाना कहाँ हे तोला? भैया। हाँ? देख, ते इंस्पेक्टर बन गे हस कथस ना? हाँ। पर देख, एक बात याद रखबे, कभी भी कोई विपत्ति ये गरीब ऊपर आही ना, ये गरीब ले बिल्कुल याद रखबे भैया। छन्नूलाल। हाँ। आज मैं तोर से वादा करत हूँ भाई। कैसे? जब तक ये दुनिया में जियत रहूँ, हाँ। तोर हर सुख दुख में साथ हूँ छन्नूलाल। अच्छा। इही ला कहे छन्नूलाल। का? धीर धर्म मित्र अउ नारी। आफतकाल परखियो प्यारी। छन्नूलाल, जीवन में चार चीज के परीक्षा होथे भाई। अच्छा, चार चीज समझ गे ना भैया, वही सच्चा यार, सच्चा दोस्त हे। सही बात हे भैया। भैया। हाँ भैया। मोर मालिक देखत होही ना, मैं चलथों, पर देख, ये गरीब ले बिल्कुल याद रखबे। याद रखहूँ मेरे भाई। चल भाई, मोर ड्यूटी से, ड्यूटी निकलत हूँ। ले, ठीक हे। जय हिंद। कोनो गोबर डारत हे, कोनो कचरा फेंकत हे, कोनो पानी भरत हे, कोनो भात साग रांधत हे। अउ हमर घर रोशनी के बात ला का बताओं बहिनी हो, पाए ततका बेर के ढंग से चाय ला नी पिए हे, अउ निकले हे कोन जनी दई काकर घर जाके बइठे होही ते। अई तुम्हर घर होही बहिनी हो, ते भेज दे ना, घर में सारी बुता काम पड़े हे बहिनी हो। अई ये रोशनी, अई ये रोशनी, अई ये टुरी। अई ये रोशनी, अई आबे या, कते बेर बइठना बइठे हस। अई का होगे माँ? जब देखो तब काय, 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 काय चिल्लात रथस। हाँ, मोला शौक लागत हे रोशनी। कतिक बार रोशनी घर में आती, त काय, काय चिल्लाथे कहिके, हाँ? ए, कहाँ गे रहे तेला पहिली बता ले, ले रोशनी। अई मोला कहेस माँ, मैं तो बड़े दाई घर टीवी देखे ल गे रहेंव या। हाँ, रात दिन तोर बड़े दाई घर बइठाही टीवी देखाही। घर में बुता काम ह माड़े हे, घर के बुता काम ला कोन करही या? चूल्हा के राख चूल्हा म परे हे, कचरा ह डराय नइ हे, बेरा ला देख ले, वहाँ दे 8 ह बजत हे। तब अइसने बात ला कथों, त एती के ला एती करथस, ते घर में रबे, रांध के खात रबे, एक आध मुठा रांधे होबे जोर, मैं कमाए बर जाहूँ या। माँ, काली एकेच कन चाउर रिहिस माँ, तेला रांधे रहेंव या, अउ अभी रांधे बर एकोच कन चाउर नइ हे माँ। अई निच्चट हरस टुरी, कई बात ला बताते, माँ ये चीज ह सिरा गे हे अइसे कहिके। मैं काहचो ल एक दिन पहिली लान के नइ राखतेंव या, अभी मैं बिहना बिहना काकर घर मांगे मांगे बर जाहूँ। अई मैं तोला जानत हों कि कतरी के हों माँ। हाँ, मोर मुड़ी में देवता कहलाथे टुरी, मैं जानहूँ। रोशनी। हाँ माँ। अइसे कर बेटी। कइसे? ये पड़ोसिन बहिनी घर ले एक गिलास चाउर मांग के लान के रांधरा। हयो काकी घर ले? हाँ, तो काकी घर ले। हाँ। दाऊ घर 2 दिन के बनी ह जिता गे हे। हाँ। मैं वो 2 दिन के बनी ल मांग के लानत हों, ओकर बाद ते रांधे रबे तेल धर के मैं कमाए बर जाहूँ बेटी। हाँ माँ। ले मैं जात हों रोशनी। अई ए माँ। अई काए? जाए बर जात हस या, फेर जल्दी आ जाबे, एकदम घुनघुट्टी कस आवत हस। हाँ, मैं तोरे बरोबर नो हों रोशनी, जेकरा जाहूँ तेकरा बइठना बइठे रहूँ या। आ जाबे माँ। हाँ रोशनी। संगवारी मन ला जय जोहार, दीदी मन ला सीताराम। सीताराम। अरे 15 साल हो गे भैया, ए गांव के सियानी करत, पर नौकर ल देहूं कथंव, नौकर मिले नहीं। अरे खेत खार ल रेगहा कट्टू देहूं कथंव, खेत खार के लेवइया नइ हे। अरे एक झन हावय दरोगा, वहू अपन मन के चलथे। घर में आके देखथंव, ना तो दरोगा नइ हे, ना तो दीपक के माँ नइ हे। अरे घर में दरोगा नइ हे त नइ हे, कम से कम दीपक के माँ ला त रहिना रिहिस। ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, ए दीपक के माँ। अई का ए, का होगे, काबर वो? थोरको तुमन मोला नइ देखो ना, तहां तो तुम्हर वाह चिल्लई, वाह चिल्लई, वाह चिल्लई। कइसे? कहाँ लात हो? हाँ, मोर अउ का बुता वो? ये दे तुमन रायपुर गे रहेव ना, उहां तुमन मोर बर झुलना लान देहो, उही में त रात दिन झुलत हों, अउ का करहूं मैं? तैं मोला ताना मारथस का? तुमन ला ताना च मार के का करहूं? अरे मोर ऊपर कतिक बड़े बोझ हे, कभी रायपुर जाय ल पड़थे, कभी बालोद जाय ल पड़थे। का जानबे घर के रहने वाला। हाँ, लोखन ले बइरे बस्ती म तीछे सियानी म जात होबे ना, अउ गांव के कोनो बाबू जात नइ जात होही। कतिक बड़े दाऊ घलिया हे, काकर घरा हे? बोले के जरा भी समझदारी नइ हे। ओहो, मोला समझदारी नइ रतिस ते तोर घर, दुआर, खेती, खार, नौकर, चाकर, ये हाथ में नइ चलतेंव, बोहा जातिस धरे। खेती खार ले तैं नइ संभालबे, अरे बनिहार संग तैं नइ जाबे, मैं ह तो चार जगह के अवइया जवइया, का तुंहर संग घर में बइठे रहंव? अच्छा ये बता, दरोगा कहाँ हे? सुत के उठे हस, बड़े फजर के गली तीर गे रहे तब भी घर में आत हस। जइसने तैं गली गली घूमत हस ना, ओसने तोर दरोगा गली गली घूमत हे। ये घर में तो तोर ठिकाना नइ हे, वो तोर। तोर दरोगा में कतिक ठिकाना रही। ये दीपक के ठिकाना, ये दीपक के माँ, ये दीपक के माँ। जनो मनो पहाड़ लो दार के आ रथे। बस, अब मैं समझ गया हूँ। वो दरोगा के बात नइ मानी। तेकर सेती मोर बर चिल्लात हे। वाह रे दरोगा, तैं त आ ले ले, तब मैं तोर मजा ल बतात हों रे बेटा। अरे दरोगा, दरोगा, दरोगा! अरे दरोगा! दरोगा! मालिक! वाह रे खींचे वाला। काय? कइसे? आय बर कइसे देरी लगाय? सुध भुला गे रहेंव दाऊ जी, तोर आरो पाहूं, गली बले। अच्छा, तो गली डहर ले आथस? हाँ। अरे गांव वाला मन मोर बारे में कहीं गोठियात रहिस का रे? तोर जय जयकार करत हे दाऊ जी, जय जयकार। अरे जइसने मोला जानथे रे बाबू, हाँ। वइसने मोला मानथे रे। तो का? अउ का कहत रहे? कहत रहिन हे, हमर गांव के पूरन दाऊ बड़ा अच्छा आदमी हे। अरे, मोर स्वभावे वइसने रे बेटा। हाँ। अउ का कहे रे? खा लिही, फेर खवाल नइ दे। खवाल देथे के। नमक काकर खाथे? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। पैसा काकर जाथे? तोर। मोरे घर के नमक तो खात हस। ए, तुंहर नमक खारो रथे। अरे, खारो वाला। ए। दीपक फोन लगाय हे। का किहिस? बाबूजी। का जी? दीपक भैया तो किहिस जी। हाँ जी। कि बाबूजी। हाँ। अरे मैं बालोद के मोटर स्टैंड में पहुंच गया हूँ। हाँ। अरे हो सकथे सामान ज्यादा हो गे होही। हाँ। ते जल्दी जा दीपक, अउ ओकर सामान ल धर के ले आबे। ले ठीक हे। आई दरोगा। सुखिया। आई कहाँ जात हस गा? बालोद। आई बालोद जात हस? हाँ। आई बालोद काबर जात हस दरोगा? छोटे दाऊ लाय बर। आई छोटे दाऊ लाय बर जात हस? हाँ। अउ घर में बड़े दाऊ मन हावे कि नहीं? हावे। अउ गवइन हा? वहू घर में हे। आई वो घर में खुसर के का करत होही दाई? जरी उखानत हे, जरी उखानत हे। का दरोगा? हाँ? सब घर के जरी ह मर गे दाई, त ओकर जरी ह उमिहाच हे दरोगा। टुल्लू पंप वाला हे वो, टुल्लू पंप। टुल्लू पंप वाले हरे। हाँ। दरोगा? आय? जा ना दाऊ ल कहि देबे। कइसे? सुखिया आहे कि? हाँ। ये सुखिया आहे। मतलब सुखिया आहे। अरे, बहिर में काबर खड़े कर दे हस रे? कइसे करों? अरे जा ना भीतरी डहर बला के ले आबे। हाँ, हाँ। ये सुखिया। का गा? चल ना यार, दाऊ भीतरी में एके झन हे गो। एके झन हे? तोला बलात हे। आई मोला बलात हे। हाँ। आई चल ना तो। ये सुखिया। आगे। मतलब सुखिया। आगे। आगे हे। अइसे। ये सुखिया। काय दाऊ? आन दिन तो आस अपन काम के बेरा म आस, आज कइसे जल्दी आना होगे सुखिया, अइसे का जरूरी काम पड़ गे वो? अई जरूरी काम पड़े हे दाऊ जी, तेकरे सेती आंव। बता, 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 अइसे का जरूरी काम पड़ गे? 2 दिन के बनी जुताए रहिस हे, तेकरे पैसा लेगे बर आंव दाऊ जी। ओहो, तोर बनी के पैसा नइ देवाय हे? नइ देवाय हे। के मैं जम के धोखा खा गेंव सुखिया। तुमन धोखा नइ खा, तुंहर तो हाथे ह नइ छूटे। वाह रे, अरे सुरता ह भुला गे। ले ठीक, मैं तोर बनी के पैसा मैं देत हंव। ओह, आज तो गुरुवार हे सुखिया। ओहो, आज तो बिरस्पत हे सुखिया। वाह, गुरुवार अउ बिरस्पत का होथे? एके सुखिया, एके ओ। ए सुखिया। काय दाऊ जी? आज के दिन हम पैसा कौड़ी के लेन देन नइ करन, ना तो हम कोठी डोली में नइ चढ़न वो। मैं चढ़थों मैं हा। काबर? धान ला निकाले बर। तोर रहत ले मैं चढ़हूँ रे। ए ह त नइ चढ़ सकस। वाह रे, वाह रे। अरे दरोगा के रहत ले मालिक ह चढ़ही। अपन ह लुद ले गिर जाथे। एक काम कर, आज ये गांव के पड़ोसिन बहिनी मन घर ले आज के काम ल ते चला ले, काली बिल्कुल खत्म, मैं दरोगा के हाथ भेजवा दूँ। दाऊ जी। हाँ, हाँ। भरोसा ले भेजवा देहू दाऊ जी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चाचा, कहीं खाक नइ मेर देन। भरोसा ले भेजवा देहू दाऊ जी। ए, हम तोला का केहे हंव? भैया लाय बर। जल्दी जा। हाँ। अरे, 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 अरे यार, ये वाला बस में नइ हे। अच्छा, आहत दे, आथे में आत होही। अरे, अरे, भैया, अरे, यहू वाला बस में नइ हे यार। अरे, वहाँ ते आवत हे लाल वाला, ये में आवत होही। जल्दी आबे गा भैया दीपक। छिन भर छोड़ अरे, पानी। हाँ। पानी। छन्नूलाल। पानी। उठ भाई, उठ रे। पानी। उठ, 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 उठ। हाँ। छन्नू। ए छन्नू। ए भाई रे। अरे यार। अरे करा घबरा गे रे भैया। अरे अजीब स्टैचू बना ले रहे थे तो। भैया। हाँ। दरवाजा कर गेंव नहीं गा। हाँ। तहन फर्रस ले गिर गेंव गा। तो ते काबर सामने में खड़े रहे? ए, फर्रस ले खोल देस यार। अरे सामने में नहीं खड़े होना चाहिए यार। आराम से खोलना चाहिए। बगल में खड़े होना चाहिए भाई। भैया। हाँ। तोला लेगे ला हंव। अच्छा। ते बैग ला धरहूँ। एक छोटे से बैग ही तो आय, मैं पकड़े हंव ना। मैं तोर दरोगा भैया, थोड़ा बड़ कदर करथस गा। वाह रे। भैया। हाँ, हाँ। सुत के उठे कुछु नइ खांव, तोला लेगे चला गे हंव यार। ओहो, खाना खा, खाना रहिस ना। चल ना, अब्बड़ भूख लागत हे। ओ दे होटल में आलू गुंडा खवाबे। अरे नहीं रे, आलू गुंडा खान पेट पिराथे भाई। ये दाई। ए छन्नूलाल। हाँ। चल घर में चल, मैं केला रखे हंव, सुग्घर केला खाबे यार। एक दिन बीच दुआरे बइठ के तोर दाई बाबू केरा खात रहिस। अच्छा। मोला कथे, दौड़ रे दरोगा। हाँ, हाँ। काला दौड़ा। केला दे बर बुलाइस होही रे। तोर थोथना ल केरा दिही। अरे। दरोगा, ए केरा फोकला कोटना म डाल दे किहिस। नहीं सुन नहीं सर। तो ये तो क्या बात है? सर, तोर दाई बाबू आरुग कंजूस हे। कंजूस वाले। चल घर चल। चल ता। 100-50 रखेस का गा? हाँ, पैसा तो मैं बहुत रखे हंव, पर ते का करबे भाई? ये का पौवा मारहूं कहत रहे। शराब पिए कथस? हाँ। अउ घर में जाबे त बाबूजी ल पता चलही नहीं। त जात ले उतरही नहीं यार। तोर मुंह नी महकही रे। वाह, त लिमऊ नी चुचरहूं। तभो ले महकथे यार। अरे कंजूस असन। कंजूस वाले। सुत उठ के अरे वाह दीपक। बाबूजी, पाँव परत हँव। ओ हाय, खुशी रह बेटा, खुशी। पाँव परत हँव गा। खुशी रह रे दरोगा, खुशी रह। ए दीपक के माँ। दीपक के बाबूजी। ये हमर ये दीपक घर पहुँच गे हो। का? हमर दीपक आ गिस? आ गे, आ गे। दीपक। माँ। कतिक बेर आहस बेटा? ये कुछ देर पहले आए हँव माँ। ये ले पानी गा, जा गोड़ धो ले बेटा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह। पाँव परत हँव दाई। खुशी रह रे दरोगा। दीपक। माँ। ते कइसे निचट सुखा गेस गा? का तोला उहाँ बने नइ लागत रिहिस का बेटा? ओहो, ओतिक दूरिहा ले चल के आथे, बाल में धूल लगे हे, कपड़ा लत्ता गंदा गंदा दिखत हे, तेकर सेती तोर नजर में सुखाए असन दिखत हे दीपक के माँ। दीपक के बाबूजी। हाँ। आज बड़ दिन के बाद मोर लइका ल देखेंव ना, एकरे सेती ये दरी मोर नजर में मोर लइका सुखाए कस लागत हे वो। ये दाऊ जी। हाँ। दाई कहाथे, लइका सुखात हे कहिके। अरे हव रे, हव। दू बूंद पिया देन का गा? का चीज ला? Polio drop. वाह रे, पोलियो वाला। कहीं नानमुन लोग लइका पोलियो ल पियाबे रे। कहीं जानथस? का चीज ला? लइका मन ला ये दू बूंद पोलियो ड्रॉप नइ पियाबे, कइसे होथे? कइसे होथे? वाह रे। ई दरोगा। काय दाई? हमर घर लइका आ गे। त अतिक ठंड में कार निकले वो? काबर का? अतिक ठंड में कार निकले हस? ये का सोचथे दाई? चल भीतरी जा। अउ ठंडा ठंडा में निकलत हे। ये लोग लइका कहीं सर्दी खांसे ऊंच नीच समझना चाहिए भाई। ये दाऊ जी। हाँ। दाई कहाथे। का कहाथे? लइका आगे कहिके। अरे, हव रे। आगे, आगे, आगे। त नरिहर ला, कच्चा ला, सुक्खा ल गा? सुक्खा ला बे। दुकान चल देबे, सोनकुल ले आबे, अतकी बड़ ढूढ़ी बांध के तोर दाई खवा दे। अउ छरिया जाही का गा? हमार मार होते छरिया जाबे। अरे मया के मारे लइका आगे कहाथे त। अब मैं कहीं बूढ़त काल में भगवान हा। चुप रे। अउ का देखथस? कइसे? लइका आके खड़े हे। हाँ, हाँ। दू दिन होगे नहाए खोरे नइ हे। हाँ। ते कांवर धर अउ दू कांवर पानी धर के आ तो। ले ठीक हे। ए छन्नू, आजा भाई पानी भर यार। ले जा। बाबूजी। हाँ बेटा। रोज मैं घरेच में तो नहांव बाबूजी। हाँ। आज मोला तालाब जाए के इच्छा हे गा। ए घर के नहाई में एकदम बोर हो गेंव बाबूजी। ऐसे। तो बोर में 5 के मोटर चल जाथे। हाँ, हाँ। वो 10 के चलथे, 10। माने एकदम सक्सेसफुल। अरे, सक्सेसफुल वाला। दीपक। माँ। ते का तरिया नरवा म नहाय जाहूं कहिके कथस गा? जाहूं माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। अभी ते पढ़े ल गे रिहिस ना, हाँ। तोर बाबूजी सुंदर अकन घर में नल लगाए गा। अच्छा। ते घर के नल में नहा ले न बेटा। त तुंहर नल में तुर तुर, तुर तुर, तुर तुर, तुर तुर निकलथे। हाँ, ते बस्ती भर में काकर नल भक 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 निकलथे रे? घनश्याम भैया घर के भक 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 निकलथे। वाला। अरे बाबू, ओ भैया घर के नल कनेक्शन नीचे में हे। हाँ। हमर ऊपर में, तेकर सेती तुर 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 निकलथे। तिही पाय से ले दे के बाल्टी भरथे ते, हाँ। ए दीपक। बाबूजी। ते तरिया नहाय जाहूं कथस बेटा? हाँ बाबूजी, बहुत दिन होगे महूं ल दोस्त मन साथ मुलाकात करे। हाँ। तालाब तरफ जाहूं ना, तो ओकर मन साथ मुलाकात हो जाही। ऐसे। अउ उही तरफ ले नहा के आ जाहूं। आ सुन तो। का बात हे बाबूजी? ए, ओ सुखिया ल जानथस गा? ये दे, हे दाई, दाई गा, ये दे, हाँ, ये दे। ओ, अरे, हे दाई वाला, झपाए पर असा आघू में। ओ, हमरे यहाँ काम करथे ते? हाँ, हाँ, ओकरे बाद। ओला जानथों, ओकर घर ल भी देखे हंव बाबूजी। बेटा, हाँ। ओकर बनी पइसा देवाय नइ हे। अच्छा। तो उही तरिया नहाय ल जात हस ना? हाँ। तो ये पइसा ल दे देते, अइसे कहिके कहत रहेंव दीपक। ये तो पहुँचा देहूं। हाँ ना, ठीक, ठीक हे ना बाबूजी, हाँ। अउ सुन, तरिया ले जल्दी नहा के आबे। हाँ। तहान बाप बेटा बइठ के बढ़िया खाना खा लेबो। हाँ बाबूजी, मैं बहुत जल्दी नहा के आत हँव। बहुत जल्दी दीपक, हैं? हाँ। बहुत जल्दी बेटा। जल्दी आबे भइया, बड़ भूख लागत हे। एक हफ्ता हो गे आलू चना चलत हे, पूरा पेट गड़बड़ा गे हे अभी ना। दीपक के बाबूजी, ए दीपक के बाबूजी। तैयार हो ले। अच्छा। ए बाऊ। हाँ, मोला कहत हो? हाँ, तुही कहत हों। ले, का बात हे बताओ? कस या, ये हमर घर में काम करथे सुखिया हा। हाँ, हाँ। ओकर बनी पइसा ल तुमन हफ्ता के हफ्ता देथो ना? बिल्कुल देथन। अब मैं ओकर स्थिति ल देखथों तहाँ, चल भाई, बिचारी गरीबिन आदमी हे, जिनगी ल बिता दिस, हमर घर रोजी बूती करथे, तब अपन पेट ल पालथे कहिके मोर से जइसन बन पड़थे। मैं ओला अपन घर के बाँचे खुचे दार रे, चाउर रे, साग रे, नून रे, तेल रे, मैं ओला देत रथों। दे दे कर, दे दे कर, वो बिचारी गरीबिन आय, दे दे कर। त अउ का के पइसा बाँचे हे? अउ का के पइसा बाँचे हे? अरे कमात हे तब देत हस का, फोकट में देत हस? फोकट वाला? देखत हस दरोगा, कइसे कमात हे तेला? जतिक बेर ले आ दाई, ततिक बेर ले दोनों खोल देखत हँव। त तें अइसे एक काम अउ कर ले ना वो, हैं? ये तोर घर दुआर ला, अबे तोर सारी संपत्ति ला, जा, वो सुखिया ल दे दे, तब तोला दे असन लागही, अउ ओला ले असन लागही। मोला नइ जाने कथस न तें, हाँ? तें मोला नइ जाने के कथस हो, सब ला जानथों, सब ला। फेर तोला आज सुधारी, काली सुधारी कहिके अपन जबान ला बंद करके राख। रात दिन सुखिया, रात दिन सुखिया, लस खा के मैं सुखिया के नाम ला सुन सुन के। जब देखो तब सुखिया। अब देखे तो ओकर रोना पारा तें हा, 2 रुपया किलो सोसाइटी के चाउर ला नइ निकाले। अउ घर में मार झमझम में लुटा पैंकर। आ बेर तो रोना। वाह, वाह, ये मुहाटी निकालो रे तू खाई। कान के राबो तू वाम जा फेंकाबे। तोर मुर्दा ल निकालो तो सत्यानाश हो जा रे। धंधा मोरे घर बिगाड़े रहिस रे। हाँ, जाओ गली डाहन। चिल्लाबे गली डाहन बने जाही गाँव। हाँ, ये गली गली में का पूरा बस्ती में जा जाके चिल्लाहूँ। मोर जी में नइ सकही, ये गली का पड़ोसी गाँव चिल्लाहूँ। त मोरे घर बिगाड़े रहिस ओकर रोना ल पारा तें हा, अउ आन काम जाके बनी नइ करतिस, मोरे घर में बनी नइ कर। आ चुप रे। ये बड़ा विचित्र आदमी हे रे। ए, तें विचित्र हस ना गा। ये मोला का समझथे रे? वो ह तोला अपन पति देव समझथे जी। या तो मोर सता गति कर दिस। ए ह तति करत हे। अरे, हो, जरा भी समझदारी नहीं हे। दाई ह ये करिस त गतर नइ चलिस। ये कर ले, वही कर गिस तहने। का बोलना है, कैसे बोलना है, किसको बोलना है करत हे। वाह रे, घर में जवान बेटा, हाँ। घर में जवान दरोगा, हाँ। तुँहर सामने में लउठे मारहूँ त तुमला बने लागही रे। तोर तो हाथे नइ उठे। वाह। मोर असन के दाई रतिस ना, हाँ। तब फेर देखते। कइसे करते? मारते दू ठेंगा, करतिस उठतिस नहीं। तोर तो बाईच नइ हे रे। रतिस ता कहा। वाह रे रतिस वाला। अउ भैंसा धोआ हे? नहीं धोआ हे। अरे कोठा में चिखले चिखले बंधा हे। हाँ। ते भैंसा ले अउ जा तो तरिया ल धो के आ। ले ठीक हे। वाह रे भैंसा वाह रे। बैठ जा बेटा, बैठ जा, हो रे, हो रे, हो रे। माड़ी मोड़ दे, कनिहा टोर दे, थोथना बोर दे, बैठ जा रे भैंसा, बैठ जा बेटा। बैठ जा बेटा, बैठ जा, हो रे, हो रे। रोशनी। हाँ माँ। देखत हस बेटी, गाँव घर गे रहेंव बनी ल मांगे बर कहिके, आज बिरिस्पत हरे, आज हमन बनी नइ देन अइसे कहि किहिस हे। हाँ माँ। अउ यहाँ तो देख ले, 2 दिन का 4 दिन ह बीतत हे बेटी, सोसाइटी में चाउर छोड़ाए के पारी आगे हे रोशनी, पइसा ल दरोगा के हाथ में भेजहूँ कहे रहिस त दरोगा के हाथ में तक नइ भेजत हे रोशनी, अइसे करते का बेटी? कइसे माँ? अई वो पइसा ल मांगे बर ते चल देते का रोशनी? ते कइसे गोठियाथस माँ? ना तो मोला दाऊ देखे हे अउ ना तो मैं दाऊ ला, तो दाऊ मोला चिन्ह डरही माँ। अई निच्चट हस टूरी, बता ले कोनो नइ जानही हा, बता दे, दाऊ जी, सुखिया के बेटी हो कहिके कबे त नइ जानही हा। अई, मैं दाऊ का तो नाम लूँ त दाऊ मोला चिन्ह डरही माँ। हाँ, जान डरही रोशनी। अई ले तो जात हँव माँ। रोशनी, सुनत हस बेटी? हाँ माँ। आजकल के जमाना खराब हे बेटी, अब असन लई लिगरी मत लागबे रोशनी। हाँ माँ, ले जा। ले जा बेटी। हाँ माँ। ए सुखिया, सुखिया, हवस का वो? अई, ये तो छोटे दाऊ कस आवाज लागथे। अई, आव, आव, छोटे दाऊ, घर डाहर बइठो। अरे, नहीं, नहीं, बइठे के समय नहीं हे। ये तोर बनी के पैसा बचे रहिस का, पैसा पहुंचाय बर आय रहेंव। पैसा पहुंचाय बर आय हो? हाँ, सुखिया। पर पैसा ला तो लात नहीं हे, अइसे कहिके इही पैसा लाय बर मोर बेटी ल भेजे छोटे दाऊ। अच्छा। कहीं रस्ता में आवत जावत मोर बेटी सन तो भेंट नहीं होइस छोटे दाऊ? हाँ, मोहल्ला में तो मैं बहुत से लड़की देखे हंव, पर अभी कुछ समय पहले एक लड़की आमने सामने गुजरिस हे, वो गुलाबी कलर के जो सूट पहने, वो लड़की तो नहीं आय? हाँ, वही मोर गरीबिन के बेटी हे छोटे दाऊ। अच्छा, ए ले सुखिया, आपके पैसा। छोटे दाऊ। हाँ। अब्बड़ दिन के बाद आय हो छोटे दाऊ, चाय पी के जाहू, मैं चाय बनात हूँ। अरे नहीं, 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 नहीं। सुखिया, आज समय नहीं है, थोड़ा काम है, मैं फिर कभी आहूँ तो चाय पी लूहूँ। आज जात हूँ घर। ठीक है, जरूर आहू छोटे दाऊ। ठीक है सुखिया, ठीक है। सखी लगी गे सवन। अरे वाह! अरे यार! ये तो वही लड़की है यार, लगथे यही सुखिया के लड़की हो, पर बात कइसे करों? मुँह से। ना लड़की मोला जाने ना मैं एला जानों, पर बात तो करे ल पड़ही। तो गोठिया ले ना। पर वो आवाज। वाह, भैंसा। अरे वाह, सखी लगी गे। देख, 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 देख। अउ कहुड़ी डहर जावत तेला। सावन अब सोना। अइसने में टेम्पा फटिक के दूहूँ ना। नइ बाचे रे। बैठ जा बेटा, हो रे, हो रे, हो रे। अब ये, अरे वो जाने वाली। कोन? का तैं मोला कहे? हाँ, मैं तोला कहत हूँ, तैं सुखिया के लड़की हस? हाँ, मैं तो ओकरे लड़की हूँ। काबर मैं तोहरे पैसा पहुँचाय बर गे रहेंव, तो तोर माँ बोलिस कि छोटे दाऊ, हमर घर लड़की ल पैसा बर तुम्हर घर भेजे हंव, कहीं रास्ता में मिलही तो भेज देबे कइसे भाई, तोला अभी तुरंत तोर माँ बुलाय हे। ठीक हे तो छोटे दाऊ, मैं जात हंव। अरे सुन तो। चलन दे, भैंसा तरिया म बूड़े रहन दे। ए, सुन ना। का बात हे? तोर नाम का हे? मोर नाम? मोर नाम तो रोशनी हे। अरे वाह, मोर नाम दीपक हे। अब ये गांव में मोरो नाम के पूछइया हो, नहीं पूछो, तले बता देथंव, मोर नाम छन्नू लाल हे वो। ए रोशनी। हाँ? एक बात कहूँ, नाराज तो नहीं करबे? बोल ना छोटे दाऊ, एमे नाराज होने वाली कौन सी बात है? बोलों? हाँ। अरे वो तोर कोयली कस बोली। तोर भोंगर्रा कस आवाज। अउ हिरनी कस तोर चाल। अउ कोलिहा कस तोर लुंगई। मन की कटा कस तोरे बाल। ये टूरी टूरा देख के मोर होगे बेहाल। कसम भगवान की रोशनी, अरे दीपक के दिल ला दीवाना बना दे पगली। अरे टूरी टूरा इहाँ रवाना करो यार। नहीं, नहीं छोटे दाऊ, अइसन बात बोल के मोला शर्मिंदा मत कर छोटे दाऊ। ए रोशनी, अरे एमे शर्मिंदा होय के का बात हे पगली? अरे एक बार तो मोरे बाहों में आके देख, मोर हृदय में प्रकाश ही प्रकाश छा जाही रोशनी। ये बिजली वाले भैया, आज ये पूरा लाइट ला बंद कर, अउ आज के प्यार मोहब्बत ला ये दीपक अउ रोशनी के अंजोर में चलन दे। अइसन कभी नहीं सके, कभी नहीं सके छोटे दाऊ। काबर पगली? काबर? हाँ। हमन नदी के दो किनारा अन छोटे दाऊ। अच्छा। जे चलबो तो साथ ना। हाँ। मगर कभी एक नहीं हो सकन छोटे दाऊ। कैसे? कैसे? कहाँ ते अमीर बाप के लड़का। अच्छा। अउ मैं कहाँ गरीबिन की बेटी। हाँ। हमर दोनों के मया ना छोटे दाऊ, असंभव हे छोटे दाऊ, असंभव हे। अरे पगली, ए अमीर गरीब के बात ला ते कहाँ बीच में ले आए? अरे सोच तो, अमीर के बेटी गरीब घर जाथे, गरीब के बेटी अमीर घर जाथे। ये प्यार में कोनो अमीरी गरीबी ऊंच नीच नहीं देखे जाए रोशनी। हरि का भजन, हरि का। प्रेम और प्यार में छोटे बड़े। ये बात तो तय कह दस ना छोटे दाऊ। दिल से पगली। मगर का ते जानथस? काला? ये दुनिया में प्यार करना जितना आसान हे ना छोटे दाऊ, हाँ। ओला निभाना उतना ही मुश्किल हे छोटे दाऊ। पगली, अइसे कहे बर तो ते सही बात कहत हस, पर इही हमर मया के परीक्षा हे रोशनी। ते परीक्षा में फेल हो गेस रे गधा। ये प्यार में अपन आप ला कुर्बान होय ल पड़ही। आज देख, लैला मजनू हीर रांझा, सिमी फरियाद ल तो देख। ते ओकर मन के बात करथस? हाँ, रोशनी। जेला ये दुनिया वाले मन पत्थर से फेंक फेंक के मार डालिस। पगली, अरे ये दुनिया वाले मन तो पत्थर से जरूर मार डालिस, पर ये जानत हस? का? ये दुनिया में ओकर नाम अमर हे पगली। तय मोर कहा मान, अरे हृदय ल तो झांक के देख, तोर प्रति कतिक मया हे। ले ठीक हे तो दीपक, मोला ना तोर प्रेम अउ प्यार सब स्वीकार हे। अच्छा। पर ना, अभी घर में माँ मोर रास्ता देखत होही। हाँ। अभी मोला जावन दे। ए रोशनी। ये टूरी सेटिंग ये हो जाही का वा? अरे तय मोर दिल के बात सुने बगैर जात हस। अरे सुन ले। अरे आशिक ला दीवाना बना के जात हस। अरे रुक जा। अरे सुन तो ले ये दीवाना के। अरे सुन, सुन। गोरी मैं दीवाना हूँ। गोरी मैं दीवाना हो गया हूँ। गोरी मैं दीवाना राजा मैं दीवानी हो गया तो राजा मैं दीवानी हो गया तो राजा मैं दीवानी हो गया तो। मैं दीवाना।